जी नाज़रीन, अहम ख़बर खे बि ॾींदा आहियूं त क़ाइदे अवाम शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो जी सालगिरह जे मौक़े ते अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी खेसि ख़राज तहसीन पेश कंदे पंहिंजे जारी कयल पैगाम में चयो आहे त शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टे पारां बुलंद कयल झंडे खे सदाईं ऊचो रखियो वेंदो। आसिफ अली ज़रदारी चयो त शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो 1971 जे जंग में तबाह थियल मुल्क खे ॿीहर तामीर कयो ऐं शिकस्त खाधल क़ौम खे बावकार क़ौमनि में शामिल कयो। अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी पंहिंजे पैगाम में वधीक चयो त क़ाइदे अवाम शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो न रुगो भारत जे कब्ज़े हेठि हज़ारे एकड़नि ते ज़मीन वापसि वरिती पर दुश्मन जे क़ैद मां 93,000 फ़ौजियुनि खे बाइज़त तरीक़े सां आज़ाद कराइण में पिणु पंहिंजो किरदार अदा कयो। आसिफ अली ज़रदारी चयो त शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो मुल्क खे आइन ॾियण सां गॾोगॾु एटमी ताक़त पिणु बणायो। अहम ख़बर खे ॾेई रहिया आहियूं। क़ाइदे अवाम शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो जी सालगिरह जे मौक़े ते अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी खेसि ख़राज तहसीन पेश कंदे पंहिंजे जारी कयल पैगाम में चयो आहे त शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टे पारां बुलंद कयल झंडे खे सदाईं ऊचो रखियो वेंदो। आसिफ अली ज़रदारी चयो त शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो 1971 जे जंग में तबाह थियल मुल्क खे ॿीहर तामीर कयो ऐं शिकस्त खाधल क़ौम खे बावकार क़ौमनि में शामिल कयो। अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी पंहिंजे पैगाम में वधीक चयो त क़ाइदे अवाम शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो न रुगो भारत जे कब्ज़े हेठि हज़ारे एकड़नि ते ज़मीन वापसि वरिती पर दुश्मन जे क़ैद मां 93,000 फ़ौजियुनि खे बाइज़त तरीक़े सां आज़ाद कराइण में पंहिंजो किरदार अदा कयो। आसिफ अली ज़रदारी चयो त शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो मुल्क खे आइन ॾियण सां गॾोगॾु एटमी ताक़त पिणु बणायो। अहम ख़बर खे ॾियूं पिया। क़ाइदे अवाम शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो जी सालगिरह जे मौक़े ते अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी खेसि ख़राज तहसीन पेश कंदे पंहिंजे पैगाम में चयो आहे त शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टे पारां बुलंद कयल झंडे खे सदाईं ऊचो रखियो वेंदो। आसिफ अली ज़रदारी चयो त शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो 1971 जे जंग में तबाह थियल मुल्क खे ॿीहर तामीर कयो ऐं शिकस्त खाधल क़ौम खे बावकार क़ौमनि में शामिल कयो। अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी पंहिंजे पैगाम में वधीक चयो त क़ाइदे अवाम शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो न रुगो भारत जे कब्ज़े हेठि हज़ारे एकड़नि ते बीठल ज़मीन वापसि वरिती पर दुश्मन जे क़ैद मां 93,000 फ़ौजियुनि खे बाइज़त तरीक़े सां आज़ाद कराइण में पंहिंजो किरदार अदा कयो। आसिफ अली ज़रदारी चयो त शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो मुल्क खे आइन ॾियण सां गॾोगॾु एटमी ताक़त पिणु बणायो। अहम ख़बर खे ॾियूं पिया। क़ाइदे अवाम शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो जी सालगिरह जे मौक़े ते अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी खेसि ख़राज तहसीन पेश कंदे पंहिंजे जारी कयल पैगाम में चयो आहे त शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टे पारां बुलंद कयल झंडे खे सदाईं ऊचो रखियो वेंदो। आसिफ अली ज़रदारी चयो त शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो 1971 जे जंग में तबाह थियल मुल्क खे ॿीहर तामीर कयो ऐं शिकस्त खाधल क़ौम खे बावकार क़ौमनि में शामिल कयो। अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी पंहिंजे पैगाम में वधीक चयो त क़ाइदे अवाम शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो न रुगो भारत जे कब्ज़े हेठि हज़ारे एकड़ ते ज़मीन वापसि वरिती पर दुश्मन जे क़ैद मां 93,000 फ़ौजियुनि खे बाइज़त तरीक़े सां आज़ाद कराइण में पंहिंजो किरदार अदा कयो। आसिफ अली ज़रदारी चयो त शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो मुल्क खे आइन ॾियण सां गॾोगॾु एटमी ताक़त पिणु बणायो। अहम ख़बर खे ॾियूं पिया। क़ाइदे अवाम शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो जी सालगिरह जे मौक़े ते अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी खेसि ख़राज तहसीन पेश कंदे पंहिंजे जारी कयल पैगाम में चयो आहे त शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टे पारां बुलंद कयल झंडे खे सदाईं ऊचो रखियो वेंदो। आसिफ अली ज़रदारी चयो त शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो 1971 जे जंग में तबाह थियल मुल्क खे ॿीहर तामीर कयो ऐं शिकस्त खाधल क़ौम खे बावकार क़ौमनि में शामिल कयो। अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी पंहिंजे पैगाम में वधीक चयो त क़ाइदे अवाम शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो न रुगो भारत जे कब्ज़े हेठि हज़ारे एकड़ ज़मीन वापसि वरिती पर दुश्मन जे क़ैद मां 93,000 फ़ौजियुनि खे बाइज़त तरीक़े सां आज़ाद कराइण में पंहिंजो किरदार अदा कयो। आसिफ अली ज़रदारी चयो त शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो मुल्क खे आइन ॾियण सां गॾोगॾु एटमी ताक़त पिणु बणायो। अहम ख़बर खे ॾियूं पिया।
कायदे अवाम शहीद जुल्फकार अली भुट्टो जी सालगिरह जे मौके ते अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी खेसि ख़राज तहसीन पेश कंदे पंहिंजे जारी कयल पैगाम में चयो आहे त शहीद जुल्फकार अली भुट्टे पारां बुलंद कयल झंडे खे सदाईं ऊचो रखियो वेंदो।